सतर मुकड़ देखिबा इति सुंदरी हेलो ए अपला तो बरा देखिबा बहुत सुंदर अरे संग हां तम चार जन भी तो आज देखिबा भारी सुंदर देखा जाउछ म सगला हां ए सगा कहू ना छोटा बेले ना तुम गटे कविता लिखि के दैथिलो से कविता मुखस्तर करछला भूली जाय छला धक पगली मो कोन से कविता को भूली परबी मो पर से कविता को मुखस्त कइ नै छी सतरे तमन कर सुनिबा हेलो सतर सुनिबा ना कोन हापरे ये सखी जग जग मोहिनी चारु चंद्र बदनी कामिनी सजनी सहचारी मेला रे ढली ढली आकाई मंत्री का तारुणी आदर पाऊँ सखी बोल मानी नम मोहरा ज्योति मुझे जगानी नम मोहरा ज्योति मुझे जगानी जग जग मोहिनी चारु चंद्र बदनी कामिनी सजनी सहचारी मेला रे ढली ढली आकाई मंत्री का तारुणी आदर पाऊँ सखी बोल मानी नम मोहरा ज्योति मुझे जगानी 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 बोला मन में तेरी जावे तुम सखी तुम मगर मत शंपू कहतली सतरे अरे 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 कौन है लकलो आसले बड़ खरे मोए कह चढ़ छी अरे बोला तमन कर कुछ कहि पनी कहिबू हेलो ए संगा तुम का देखले बेलो ना हम चार भणी किछ कहे बाकी चाउ छिला मैं सत्तरी हालो ताल कह दिला सब कह दिया हेलो सुनाला ए लांगड़ी का पता तम सुकण का छा सत्तरी
मत जम्मा कुछ करने बाबा अले बोले हाँ सत्तर पुस्तक माँ काय पर अले mana tayo sudah bahala camar namaskar mani mo नाही मग gura-gura तुम्हारी चेहरा uni jale खेती suca para hai goe makara asibe go bhamara chumi debe kale go disu chaje sundara haye tamdo di biti boleh bagi kay ba makimiti mo kaya jakay wakata siddha shark gona ima ale hondi etikir poshak ma nai pura बुढ़ी बुढ़ी करी पानी पीऊ छाते बे तो हेला न जानी केते दिन आउ रही भगत उछुली जाए जवानी बुढ़ी बुढ़ी करी पानी पीऊ छाते बे तो हेला न जानी केते दिन आउ रही भगत उछुली जाए जवानी हाय गोए मखरा Go, Hamara. I go, Maka.
ତମ ସବୁ କଣ କହି ଗଲ ଇ ଜାଣିଛ ନା ବଉଲ ହାଲୋ। ତମ କଥା ଶୁଣି ମତେ ନା ଆଜି ମୋ ପିଲାଦିନ କଥା ଭାରି ମନେ ପଡୁଛି ମ ସତରେ ଏ ମା ଆମେ ତ କିଛି ବୁଝି ପାରୁନାଇଲ ହାତ ପାଗଳି ସତରେ କଣ କିଛି ବୁଝିପାରୁନାଛି ଏଇ ମୋ ପୁରା ଆମ ପିଲାଦିନ ସାଥୀ ରାଜକୁମାର ପ୍ରଦୀପଙ୍କ କଥା କହିଥିଲି ସେ ପ୍ରଦୀପ ହେଲି ମୋ ପୁରା ଜ୍ୟୋତି ଏ ଆପା ହଁ ମୁଁ ତ କିଛି ବୁଝି ପାରୁନାଇ ଆଜି କଣ ବିଷ ଖାଇବନି ଏ ଆପା ବିଷ ଖାଇବିନି ମା ଏ ଆପା ହଁ ବିଚାରା ପ୍ରଦୀପ ତୁମକୁ ଭଉଣୀ ଦୃଷ୍ଟି ଦେଖନ୍ତି ଆଉ ଗୋଟେ କଥା ଜାଣିଛ ହୁଁ। ସେ ଭାରି ସରଳ ମ ଥାଉ ମୋ ହଣ୍ଡି ଏଇ ସେ ପ୍ରଦୀପ ନା ମୋ ପିଲାଟି ନେଇ ମନେ ମନେ ଭଲ ପାଇ ସାରିଛି ଆଉ ସିଏ ହଉଛି ମୋ ପିଲାଦିନର ସାଙ୍ଗ ଆରେ ଭୋଲା ମୁଁ ଆଜି ଶୁଣିବାକୁ ପାଇଛି ନା ପ୍ରଦୀପ ନା ପାଠ ପଢା ସାରି ଆଜି ଘରକୁ ଫେରିଛନ୍ତି ଚାଲ ନା ଆମେ ପୁଣି ଥରେ ସଜାଇ ହେଇ ତା ପାଖକୁ ଚାଲିଯିବା ଆଉ ଗୋଟେ କଥା ମୋ ବାବା ମଧ୍ୟ ମତେ ବହୁତ ଖୋଜୁଥିବେ ଚାଲ ରେ ବୋଲେ ଚାଲ ଆମେ ସମସ୍ତେ ନା ଆମ ବାସସ୍ଥାନକୁ ଫେରିଯିବା ଠିକ ଅଛି ଯିବା ଲୋ ବାଉଲା